मौसम नहीं। नमस्कार, আমার মানে মধ্যে জানি দিবে কুমার কুন্দন 15 বছর বাদ নি মেছিল ফের রিটার্ন করেছে আউ গুড়িয়ার নগরি গীত গীত তলে কি আসি সে গীত রে আমার আদি তো বাদ আইছো তোমার যুবা যৌবন ঢলি গলা না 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 টিকে অলকে বস গো গুড়ি গেল না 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 আইন সরছন আমার লালুদা আউ পাই গ্রুপ আমার শুন ডান্স রে আউ মোর সঙ্গে নিবেজন বিজে সুশ্রী राहुल खिला टुके अमर पोलार पीला माने सबे गुटे बरनो आज ये गीतर दी दिन मेहनत कर जों जेंटा के अब भाई कोनु से वक्त दीपक पुथा करले। नमस्कार, बुढ़िया जन गीतटा बहुत भल भाबे करवा लागि चेष्टा करि छौ आ एटा 15 तारीख दिन सखाले रिलीज हेबा। दुई दिन धरि में हमें शूटिंग करथिनो आ बहुत भल हिचे पिला माने सीनियर पिला माने बायर डांस ग्रुप रो बहुत भल भाबे मेहनत करि छन आ एटा अति जल्दी कोनो वीडियो YouTube चैनल दि आसबा लाइक आ सब्सक्राइब चैनल के करबे आ कमेंट करि ना दादा वीडियो केना लागला सियो जनाबे आ बाकीटा दादा कहबे हमके का करबे आपन माने देखले से गीत के जानबे कि हमर दुई दिन मेहनत केना हिचे। जय मासो, जय मासो।